ये किए से আজি না আজি না अच्छी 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 নাই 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 গোড়া আজি গোড়া আজি कौन ये एकाटे लड़ब छुआ का जीवन ये किए ता फोन में धर दे आ फोन भर है गिरी ये डुआ ये साडू आडू तू आडू रो देख से काठी गलो देख काठी गलो टिटू बुबू को जो कहते स्कूल में नाचे बुबू एंड गोड़ थरी नाचे ना क्लास में ए चाहे छुट्टी गोटा मोर बर्बाद कर देला आ कल में सुन लो के कोनुआ देव तो मेडिसिन खाई आ से मेडिसिन आनी के जर भाई ओ हे आज खाई देले गोटे पेलो खाई তুমি আসিনো তো ন আসি তো আলি খারাপ নই মতো শুনো নঙ্গলা হেলে নই ଦେଖିଲା ବେଳକୁ ପ୍ୟାଣ୍ଟ ପିନ୍ଧି গোটা মারা দিকে শুভ মত ଏ দাদা ମଛୁଆ শিখে কানে কোন না বা তুই আর বসিস না পুরা না কোন ছেলে যদি খাই তুই খাই কোন এ লিপো কোন যাব সাইড করে মত এ তোর নো ওটা ওকে ভাই চুপা ও you know ए से त फोन गोटा कार चाबी चेक कर ये देख